Hi Satikan, सब बाला से ना अच्छा फर्स्ट वीडियो अपन खन के ना दिखा के ते मोए अबे तक गुसल कर ना चली टिपी को हले ने तो वीडियो अपन खन के ना दिखा के ते मोए एक ता दुईता अपन खन के एक ता दुईता कथा को बोले मन आसे तो इनिका होइसे कि ब्रदर तो टुइंसांग लगा एरिया दे आसे होइसे केबा बस्ती को तकसे होले बे प्रोनाउंस ना पारे मोए जो ने बुस्तला नाम तो नकoi दिबो ताई कोइ गेना से वीडियो ते अपन खन देखिबो और ताई एक्सीडेंट हो गया इति बरो ताई खान लगा माने ताई लगा एक्सरे करा लगा भी अपन खान वीडियो ते देखिबो तो हार्डी डांगरो वाला भांगिना से ना ना इता ताई लगा इतो ताई इतो खान तो इमान पतला पतला हो जेसिबो और इता ताई मेन तो खाली बितोटे हार्डी भांगान हो गया हार्डी भी स्टिच बिसे लंबा कर गया से गुसे तो ताई खान तुइंसांग ते इतो हार्डी करने जैसे गुसे बोले बे ताते ना पारबो कोई गना हार्डी भी इने का ही रखी के न गोटे भय से गुसे तो बिसी देरे हुआ से गुसे तो पुचा भी पुचान छना इने का भी स्मेल भी पाई दो ना इने का भी होए से इने का क्वेश्चन ना और क्वेश्चन पेरेंट्स खान भी फार्मर खाने ऐसे उन भी सर्विस करा मानो नहीं और इने हजरा मरगेना हजरा कुरगेना खामाने ऐसे इने का निशे और प्लस इतो ब्रदर भी तभी शादी हो गया से दुईटा बच्चा से गुसे तो इतना तो सभी बाबा पर इन्हीं का बिस्ना के 2 महीना 3 महीना इन्हीं का घुमा तो बच्चा खान तो की खबर हो ना तो करने ताई खान बरा मुझे फोन कर से लोई के ना आही बोले भी पैसा नहीं तो ये क्या है कि ना को तो रखी बो तो भी ना पारे तो ना प्लस मुझे जब कोई ले भी इमान दौड़ते तो मुझे भी बच्चा स्कूल ड्यूटी नले मुझे ड्यूटी मुझे भी ना पारा हो जाए इतो करने मुझे अब ब्रदर लगा प्रॉब्लम अपन खान लगा सामने ते अंदर से कि अपन खान पर অলপ সলপ হলে বি ডোনেশন দিছে বলে ডোনেট কৰি দিছে বলে প্ৰাৰ্থনা কৰি কিনা ব্ৰাদাৰ গে হেল্প কৰি দিছে বলে তো এটো পইচা লৈ কিনা ব্ৰাদাৰ তো এটি দিম পৰতে আহি কিনা যে তাই লগা গাওতো এটো তাই এক্সিডেন্ট হৈ কিনা তাই লগা হাৰ্ডি ভাঙিনা থাকাটো এটো ঠিক হৈ কিনা তাই বি অবশ্য যাব পারবো কৈ কিনা তাই পৰা ইনেকা আপুনি খান পৰা কিতাবি মই ভিডিও বানাতাম তে মানুহ আপডেট দি থাকে তো না इनका होइसे उ तो बीमार टक्से होले बे ताइगे हॉस्पिटल दे पथाइ केना बहाल होइसे इनका ना तो ताइ बे मोला वीडियो साइ केना अपन खन तो ताइगे पक्का गारंटी हेल्प करबो को केना विश्वास कर केना मोगे फोन कराला तो मानु इनके विश्वास कर केना फोन करा तमते नले बे मुखन के क्वा तमते मुखन बे ए इतो तो ना कर देबो इतो तो ना पारबो इतो कोबो ना पारे दो ना और इनि बे मोय लगा साथ तो अपन खन আছে तो मुई तो एको सीरियस নাই अपन खन की होले बे मोय किबा किबि कइले तो इनका बीमार मनु के लुगिना हातम जे तो अपन खान किता भी मोइला साप ना छरे ना मोइ लोगोते मिली के ना अपन खान इनका मनु के हेल्प कर दे हितो करने मोइ आज भी शरम ना खाई के ना ब्रदर लगा प्रॉब्लम अपन खान ला सामने ते आंदिया से तो फर्स्ट वीडियो से लबी आगे ईश्वर लगा मोरम सालाम जनाई दी आसे अच्छी इतु वितु बना तो इतु कोपे लगा बच्चा इतु तुंगबांग तार पोस्टी ब्रा तुंसांग दे चा टाइम दे जुलाई ते 8 ते कार एक्सीडेंट हुए ना लेफ्ट साइड लगा इतु टांगर हत्ती इतु भीतर दे भांगे गना से इतु तुंसांग हॉस्पिटल दे ले जाएगा ना तत्ती नापारिबो कुआ ब्रा तत्ती एक हफ्ता निशिना ओमाई गना नापारिबो कुआ ब्रा पोस्टी दे लोई आइगना एक महीना निशिना पोस्टी दे ओमाई आसे आरो दूसरा जगह दे जाबो गइले बे टाका पैसा ब्रा नलय आरो कोल दे आची खाबले आची बिसारी खा मानो हजारा वाला से आरो बच्चा कम भी स्कूल जाय से इतोगल लगा फीस की साबोना आरो कोल दे इत्ता खाबले बिसारी गना खाबो इतो बिसी तार लगा कोल दे तंग प्रॉब्लम ओलेगना से इतो ब्रा तार लगा तो साइगना अपनी कन सोप्रा मदद करिले फाल आसे वेगना इतो अपनी कन गई रिक्वेस्ट करे आसे आरो यति तार लगा तुंगबांग लगा थिंगदो
কাউ তো বেশি বিয়া বিয়া হৈ যায় আছে আৰু তাৰ লগত ঠেং বি ছুটু ছুটু হৈ যায় আছে ইটো ইনি ৰাখিলেতো ঠেংটো চব ফিলাবলৈ ওলাব ইটো পৰা আপুনি কান চব পৰা মৰম পৰা প্ৰাৰ্থনা কৰা ওপৰতে পাৰাখানটো 1 টকা 2 টকা হইলে বি তাৰ লগা তোকতে মদত কৰিলে বেছি খুশি পাব ওইখানা আমি তাৰ কাৰণে ইটো আপনি কানগে রিকোয়েস্ট করে আছে তাই লাগা ঠেং ভাঙাই লাগা মেডিকেল রিপোর্ট আছে ইটো তার হসপিটালতে 1 সপ্তাহ ঘুমা লাগা মেডিকেল রিপোর্ট আছে ইটো তার লাগা ইটো ঠেংটো জখম হোৱা লাগা এতিয়াতো কণ্ডিশ্যনটো এনেকা আছে এইটো পিছি ছুটু হৈ যায় আছে আৰু এইটো কান চব কাউ ডাঙৰ ডাঙৰ হৈ আছে না তো ইনিকা আছে ভিডিওটো তো ভাল পৰা এক্সপ্লেইন কৰি দিছে আপুনি খান বি দেখি আছে তেলা জখম খান বি দেখিছে এটোতো প্লাষ্টাৰ মাৰ্গিন আছে তো জখম তো দেখাই নাই হলে বি এক্সৰে এতিয়া হাৰ্ডি ভাঙি না থাকাটো ডাইৰেক্ট দেখি আছে ভিডিও টিভি না এটো কাৰণে আপুনি খান আজি বি মই খান লগা আৰু একটা মেচিন আইছে এটো ব্ৰাদাৰ কে কি হলে বি ঠিক কৰি কিনা তাই লগা লাইফ আৰু একবাৰ বাঁচাব কৈ কিনা মই খান এনেকা মই আপুনি খান লগতে এনেকা আহে আছে আৰু আপুনি খান তো কি হলে বি ব্ৰাদাৰ কে হেল্প কৰি দিব কৈ কিনা মই বিশ্বাস ডাঙৰ কৰি কিনা আপুনি খান লগৰ ওচৰতে আহে আছে এটো কাৰণে মই খান আৰু আজি পৰা ষ্টাৰ্ট হৈ কিনা মই খান এটো ব্ৰাদাৰ লগা হেল্প কৰিব আৰু জিতা হলে বি পইচা অলপ বি আহিছো কইলে তো মই তাই খান কে পঠাই দি কিনা তাই খান কে দিব পৰতে আইন লব আৰু তাই খান আনা তামতে আৰু এক মানে 2 বাৰ 3 বাৰ বি লব হলে বি আৰু তাই ডিমাপুৰ আহা তামতে বি মই খান লগ কৰি কিনা আৰু ভিডিও বি ইটোবে আপুনি খান কে আপডেট দিব না আৰু কি হস্পিটাল দি বহা ভাল হ'ব নহলে বি কত যাইলে ভাল হ'ব ইটোবে আপুনি খান কে আপডেট দিবলে 100% গ্যারান্টি দিব ইটো কাৰণে আপুনি খান 1 টাকা আছে 10 টাকা আছে 20 টাকা আছে ইটো তো ইনিকা নকবি না 1 টাকা 10 টাকা মিলাই না হি তো 1000 পঞ্চে তো 100 পঞ্চে তো না তো ইটো 1 টাকা আপুনি 1 টাকা আছে কই কিনা ছাড় দিলে তো ইটো 1 টাকা জমা নহইলে তো কিনিকা 100 পঞ্চিব না ইটো কাৰণে আপুনি খান পইলা মই খান কিনিকা কাম কৰি কিনা আইছে ইনিকা আৰু ব্ৰাদাৰ কে বি হেল্প কৰি দিবি কই কিনা আপুনি খান কে ৰিকুৱেষ্ট কৰি আছে তো জিপে নম্বৰ আৰু জিপে নম্বৰটো পেটিএম আৰু জিপে নম্বৰটো ডেসক্ৰিপশন দি গিনা আছে আপুনি খান এনিকা আৰু ব্ৰাদাৰ কে হেল্প কৰি দিবি কৈ কিনা ৰিকুৱেষ্ট কৰি আছে আৰু যেতিয়া ব্ৰাদাৰ ইতি ডিমাপুৰ পঞ্চিব কিমান এমাউন্ট আহি গিনা আছে কিমান এমাউন্ট পঞ্চিছে ইটোবে আপুনি খান কে ডিসক্লোজ কৰিব কৈ কিনা ইটোবে জানাই দি আছে তো আজি মই লগা ভিডিওটো ইতি পৰা হি এন্ড কৰি লব মৰম পৰা লাইক শেয়াৰ আৰু সাবস্ক্ৰাইব কৰি দিবি আৰু মই নেক্সট ভিডিওতে লগ কৰিব দেইছো বাই বাই